बुपिया या, बुपिया या। जुड़वा भाई। अरे, हमर यहाँ का बनात हे, देखथन। टमाटर चटनी बनात हस? नहीं। तो का बनात हस, बता। का? मैं टमाटर चटनी बनात हूँ, मैं हा कुछ अलग सब्जी बनावत हूँ। तो का सब्जी बनात हस? चैनल ला सब्सक्राइब करू और मतलब अभी तुरंत के तुरंत कमेंट करू, नहीं तन बताहूँ का सब्जी बनावत हों तेला। तो बता ना, टमाटर चटनी बनात हस, टमाटर हावे। टमाटर चटनी नहीं बनात ना, एला हम सब्जी चुरत हे, कटे भी नहीं। अरे, तो का सब्जी बनात हस, ले बता दे, संगवारी मन बहुत बेसब्री से इंतजार करत। नहीं बताऊँ जा। काबर नहीं बतास? काबर नहीं बतास? संगवारी मन कमेंट करही तहन बताऊँ। आ चैनल ला सब्सक्राइब करही। संगवारी हो, कमेंट जल्दी जल्दी करो, फिर का सब्जी बनात तेला बताही तुमन ला। ले बता त का सब्जी बनात हस? का सब्जी बनात हस, बता। ठीक है संगवारी हो, कमेंट कर दे, अब बता ही देथों। ये दे, भिंडी की सब्जी बनावत हूँ। ये जरा तो भिंडी की सब्जी। भुंजवा कौन? रसा वाला। भुंजवा नहीं बना, भुंजवा नहीं खाए घर में हमारे। ये दे, भिंडी की सब्जी बनावत हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, चूल्हा के मतलब सब्जी कोन कोन ला बने लागथे, बने मिठाथे, कमेंट करके बताहू। कैसे जी? कैसे संगवारी हो, बतावा आप मन ह। आज तो मौसम बहुत ही खराब है। मौसम बहुत खराब ही है आज। बड़ी जोर लकड़ी धरा दे। टमाटर चटनी बनावे। नहीं जी, टमाटर चटनी नहीं, एक का भिंडी निरबुटहा लगथे, कनी त टमाटर डाल दे त ठीक लगही। इससे में। बढ़िया। और टमाटर डालहूँ अभी, अदरक पेस्ट, मतलब अदरक, लहसुन अउ प्याज ला पीसे हूँ सील म। पेस्ट बनाहूँ का? पेस्ट बनाहूँ। अच्छा लगथे, मस्त स्वाद है, एक नंबर। तहाँ है नहीं? एक नंबर लगी नहीं स्वाद एकरे। टमाटर में ना निरबुटहा नहीं लगे ज्यादा, टमाटर ज्यादा डालबे तहाँ। रसा वाला बनाबे। हाँ, हमर घर रसा वाले ही खाथे संगवारी हो। बाबू ह, मतलब हमर ससुर जी के मतलब दांत वात ज्यादा नहीं है, त है नहीं जी? चबाए नहीं, तेकर सेती हमर रसा वाले ज्यादा खाथे, त रसा वाले बनाबो न। और ये हमर सब्जी ह चुरत हे। कौन ना? अउ देख ना। जरत तो नहीं है। जरत नहीं है, देखो संगवारी, मस्त है नी? ये तो कहाँ जरत, मस्त भुंजात हे एक नंबर का। तो संगवारी हो, आप मन ना चैनल में बने रहू लास्ट तक और चैनल ला सब्सक्राइब कर दू, नया हो ते, है नी? वीडियो ला लाइक करू, कमेंट करू और नहीं, सब्जी है। संगवारी हो, अभी मतलब ये देख सकते हो। पूरा ये हो गया। संगवारी हो। एक नंबर बने। टमाटर आज ज्यादा होगी का? एक नंबर बने, खाए में मजा है, याम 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 के। बन गया अब सब्जी। जरिस हाथ है तो तोर किता। चल अब पानी डाल। ज्यादा पानी नहीं डालो, ऐसा बेकार लगथे सब्जी ह। नहीं, कुछ नहीं डाल। मस्त, एकदम सूखा सब्जी एक नंबर लगथे मोला ज्यादा करके ता। ए संगवारी, अब बड़े साग पान ला ना एकदम ही छीनथे, लीनतस नहीं बता। मैं सब सब्जी खाता हूँ। नहीं खास ना मारा, बड़ हिंदी संगवारी हो, कहीं कुछ रांधे, ये नहीं है, वो नहीं है, ये सब्जी रांधे, वो सब्जी रांधे, इस करके। त परेशान हो जब इकर मन के मारे तो सब्जी बनाई है। ए मन बनातिस ना तबे जानतिस कि कत्ती अब खाए मजा ही। ले जल्दी निकाल भात ला। देखा संगवारी मन ला सब्जी ला। Yummy, yummy, yummy. कैसे बने सब्जी, बने ना? हाँ। खाए के बाद समझ आई कैसे बने। रसा वाले मस्त। खोल ना दरवाजा रे। तो संगवारी हो, ये देख खाना खात हस ना जी? खा देखा ना सब्जी कैसे लगे। ले खा के बता कैसे लागे हे ते। बने लागे? और ये देखो संगवारी हो, बेटा कैसे हाथ पूरा चोरो बोरो करत तेला न रे रिहान, कैसे? कैसे बेटा? बिहान हवे संगवारी हो, मैं ह अभी खाना खाहूँ। अउ एक झन का करत हे? बेटा रिहान, रुहान, हट जा बेटा। देखो संगवारी हो, दरवाजा लगा दे हे। अउ ये दे, अउ ये दे कैसे करत हे बेटा ह। कैसे रिहान, रुहान? अरे संगवारी हो, मैं हेरे हूँ अपन बर खाना। तो संगवारी हो, मैं अपन वीडियो ला यहीं तक एंड करत हूँ। तब फिर मिलबो संगवारी हो आप मन ला नेक्स्ट वीडियो में। बहुत ज़्यादा लंबा हो जाही, आप मन ला भी देखे बर नहीं लगे, तो ठीक है संगवारी हो, अपन वीडियो ला मैं यहीं तक एंड करत हूँ। तो फिर मिलबो संगवारी हो नेक्स्ट वीडियो में, और चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दू और वीडियो ला लाइक कर दू, कमेंट करके जरूर बताओ कि संगवारी हो आज की वीडियो कैसे लगी। तो ठीक है संगवारी हो, धन्यवाद। और एक बार और मिल लो मोर बेटा से आप मन ह, ये दे ना रुहान।